ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह आज राजनांदगांव विधानसभा क्षेत्र पहुंचिन। ए दौरान ओमन ह कृष्ण कुंज संघरा 63 करोड़ 61 लाख रुपया के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म जेल म बंद निलंबित सब्बो आरोपी मन के जमानत याचिका ला खारिज करत ओमन ला रईपुर के विशेष अदालत ह 6 दिसंबर तक न्यायिक रिमांड म भेजे के आदेश दे हे। अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक के अगला चरण रायपुर जिला म शुरू। अब समाचार विस्तार ले। भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज राजनांदगांव विधानसभा क्षेत्र पहुंचिन। ए दौरान ओमन ह कृष्ण कुंज संघरा 63 करोड़ 61 लाख रुपया ले जादा के विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। मुख्यमंत्री ह अधिकारी मन के बइठका लेके राजनांदगांव के बंद पड़े बीएनसी मिल ला शुरू करे बर कार्य योजना बनाए के अउ नेशनल टेक्सटाइल कॉरपोरेशन ले चर्चा करे के निर्देश दीन। ओमन ह चिटफंड कंपनी मन के खिलाफ करे गे कार्रवाई के घलोक जानकारी लीन। मुख्यमंत्री ह गौठान म कुक्कुट पालन अउ फ्लाई ऐश ब्रिक्स जइसन गतिविधि मन ला बढ़ावा दे के निर्देश दीन। एखर पहिली मुख्यमंत्री ह काली राजनांदगांव म पुलिस अधीक्षक कार्यालय म पुलिस जनसंवाद कक्ष के उद्घाटन करिन। संगे संग बसंतपुर जिला अस्पताल म डायलिसिस यूनिट के घलो शुरुआत करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि अवइया बछर होवइया विधानसभा चुनाव बर कांग्रेस के नीति स्पष्ट हे। ओमन किहीन कि कांग्रेस ह अपन काम के दम म चुनाव लड़ही अउ ए दारी पार्टी के लक्ष्य 71 सीट म जीत हासिल करे के रइही। राजनांदगांव म पत्रकार मन ले गोठबात करत श्री बघेल ह भानुप्रतापपुर उपचुनाव म घलो जीत के दावा करिन हे। ओमन ह किहीन कि बछर 2018 म होए विधानसभा चुनाव म कांग्रेस ह 68 सीट म जीत दर्ज करे रिहीस। ये छत्तीसगढ़ के चुनावी इतिहास म सबले बड़े जीत हे। ओमन ह आरोप लगाइन कि प्रवर्तन निदेशालय, ईडी अउ आयकर विभाग के दम म अधिकारी मन ल प्रताड़ित करे जावत हे। मुख्यमंत्री ह झीरम घाटी कांड ल राजनीतिक षड्यंत्र बतावत किहीन कि जब एनआईए ह अपन जांच पूरा कर ले हे, त आगू राज्य सरकार ल जांच करे बर देना चाही। मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म जेल म बंद निलंबित आईएएस समीर बिश्नोई संघरा दूसर आरोपी सूर्यकांत तिवारी, लक्ष्मीकांत तिवारी अउ सुनील अग्रवाल के जमानत याचिका ला खारिज करत रईपुर के विशेष अदालत ह 6 दिसंबर तक न्यायिक रिमांड म भेजे के आदेश दे हे। ए सबो आरोपी मन ला रिमांड के अवधि खत्म होए के बाद आज प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह ओमन ला रईपुर कोर्ट म पेश करिस। स्पेशल कोर्ट ह कोयला कारोबारी सुनील अग्रवाल के जमानत आवेदन ला खारिज कर दे हे। एखर पहिली कोर्ट ह समीर बिश्नोई ला घलो जमानत दे ले इनकार कर दे रिहिस। दुरूग पुलिस ह ऑनलाइन सट्टा मामला म महादेव ऐप अउ रेड्डी अन्ना ग्रुप के 18 आरोपी मन ला भोपाल ले गिरफ्तार करे हे। आरोपी मन के तीर ले 12 ठन लैपटॉप अउ 41 मोबाइल, डायरी, एटीएम अउ पासबुक जब्त करे गीस। दुरूग पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ह बताइन कि मध्य प्रदेश भेजे गे टीम ह भोपाल म ऐप के तीन ब्रांच ला ध्वस्त करत आरोपी मन के ठिकाना म छापा मारिन, जिहां महादेव ऐप अउ रेड्डी अन्ना ग्रुप के पैनलिस्ट ऑनलाइन सट्टा खिलावत रिहिन। जम्मो आरोपी मन ले भिलाई म पूछताछ के बाद पूरा खुलासा करे जाही। छत्तीसगढ़िया ओलंपिक के अगला चरण रईपुर जिला म शुरू हो गे हावय। पंचायत मंत्री रविंद्र चौबे ह आज रईपुर के सुभाष स्टेडियम म जिला स्तरीय प्रतियोगिता के शुरुआत करिन। ये मौका म श्री चौबे ह किहिन कि ये आयोजन ले छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल ला बचाए बर अउ ओखर विश्व स्तर के पहचान बर प्रयास करे जावत हे। रईपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह बताइन कि जिला स्तरीय प्रतियोगिता 25 नवंबर तक चलही। जिला स्तरीय विजेता मन ह राज्य स्तर के प्रतियोगिता म भाग ले सकही। छत्तीसगढ़िया ओलंपिक म कबड्डी, बांटी, पिट्ठुल, बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दौड़ अउ भंवरा जइसन 14 ठन पारंपरिक खेल के मुकाबला होवत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। स्वास्थ्य विभाग डहार ले प्रदेश भर म ए बेरा परिवार नियोजन के जागरूकता बर पुरुष नसबंदी पखवाड़ा मनाए जावत हे, जउन ह 4 दिसंबर तक चलही। नसबंदी करइया हितग्राही मन ला स्वास्थ्य विभाग डहार ले 3000 रूपिया प्रोत्साहन राशि दे जावत हे। ए बछर के थीम हे, अब पुरुष निभाएंगे जिम्मेदारी, परिवार नियोजन को अपनाकर दिखाएंगे अपनी भागीदारी। अभियान म कोरबा म अपर कलेक्टर विजेंद्र पाटले ह जागरूकता रथ ला हरा झंडा दिखा के रवाना करिन। मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर एसएन केसरी ह बताइन कि पखवाड़ा के दौरान गांव म महिला स्वास्थ्य कार्यकर्ता, आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ मितानिन मन डहार ले सास बहू सम्मेलन घलो आयोजित करे जाही, जेमा परिवार कल्याण के अस्थायी अउ स्थायी साधन के घलोक जानकारी दे जाही। मितानिन दिवस के मौका म आज प्रदेश के कतकोन जिला म मितानिन मन के सम्मान करे गिस। जांजगीर चांपा कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह स्वास्थ्य केंद्र बारगांव म मितानिन मन के शॉल अउ श्रीफल ले सम्मान करिन। उहें, कोरिया म कलेक्टर विनय कुमार लंगेह ह कलेक्ट्रेट म राखे गे कार्यक्रम म मितानिन दीदी मन के संघर्ष, साहस अउ सहयोग के सराहना करत उंखर सम्मान करिन। बलौदाबाजार भाटापारा पुलिस ह चिटफंड कंपनी के माध्यम ले करीबन 27 करोड़ 61 लाख रूपिया के ठगी के मामला म चार झन आरोपी मन ल राजस्थान के धौलपुर ले गिरफ्तार करे हे। सब्बो आरोपी मन ह chit fund company Garima real estate के डायरेक्टर हे अउ ओमन ल वारंट म छत्तीसगढ़ लाए गे हवय। एखर पहिली इही कंपनी के दू झन डायरेक्टर ल गिरफ्तार करे गे रिहिस। प्रसार भारती ह आज अपन स्थापना के रजत जयंती मनावत हे। एखर स्थापना बछर 1997 म आजेच के दिन एक सांविधिक स्वायत्त इकाई के रूप म करे गे रिहिस। एमा दूरदर्शन अउ आकाशवाणी दूनों शामिल हे। प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी ह किहिन कि प्रसार भारती देश अउ विदेश के आगू आए चुनौती के दौरान लोगन संग मजबूती ले खड़े हे। मध्य रेलवे के जलगांव भुसावल के बीच चौथा लाइन बर नॉन इंटरलॉकिंग काम के सेती छत्तीसगढ़ ले जाने वाला कुछ एक रेलगाड़ी मन के अवई जवई अवइया 4 ले 6 दिसंबर तक प्रभावित रही। ए दौरान कोल्हापुर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस अउ मुंबई गोंदिया विदर्भ एक्सप्रेस रद्द रही। उहें, बिलासपुर हापा एक्सप्रेस, हावड़ा अहमदाबाद, पुरी सूरत, पुरी गांधीधाम अउ शालीमार पोरबंदर एक्सप्रेस ह बदले रद्दा ले चलाए जाही। राज्य स्तरीय युवा महोत्सव के आयोजन रईपुर म 12 ले 14 जनवरी तक करे जाही। महोत्सव म 38 ठन विधा म 2500 ले जादा प्रतिभागी मन शामिल होही। अब थोरकुन समाचार सार म। नरवा विकास कार्यक्रम के माध्यम ले वन क्षेत्र म भूजल संरक्षण बर छत्तीसगढ़ ल स्कॉच अवार्ड के पर्यावरणीय श्रेणी म स्वर्ण पुरस्कार दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ वन मंत्री मोहम्मद अकबर ह ये उपलब्धि बर विभागीय अधिकारी कर्मचारी मन ल बधई दीन हे। मुंगेली धान खरीदी केंद्र प्रभारी ऊपर हमला करे के अउ शासकीय काम म बाधा पहुंचाए के आरोप म पुलिस ह एक झन मनखे ल गिरफ्तार करके न्यायिक हिरासत म भेज दे हावय। छत्तीसगढ़ योग आयोग अउ यूनिसेफ के मदद ले कोंडागांव जिला के 45 ठन हेल्थ अउ वेलनेस सेंटर म गर्भवती माईलोगिन मन बर विशेष योगाभ्यास कार्यक्रम चलाए जावत हे। जांजगीर चांपा जिला के बाराद्वार म एक ठन गाड़ी के चपेट म आए ले दुपहिया म बइठे एक झन नोनी के मौत होगे। घटना ले गुस्साए लोगन मन थोरकुन देर बर रद्दा म चक्का जाम करिन। अउ दुरूग जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले 88 पद मन म भर्ती बर अवइया 25 नवंबर के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह आज राजनांदगांव विधानसभा क्षेत्र पहुंचिन। ए दौरान ओमन ह कृष्ण कुंज संघरा 63 करोड़ 61 लाख रूपिया के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म जेल म बंद निलंबित सब्बो आरोपी मन के जमानत याचिका ला खारिज करत ओमन ला रईपुर के विशेष अदालत ह 6 दिसंबर तक न्यायिक रिमांड म भेजे के आदेश दे हे। अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक के अगला चरण रईपुर जिला म शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।